हिकिड़ा ज़ाल मुड़ुस हुआ, उहे 12 महीने फ्रूट सब्जियूं मानी करे तैयार करे कंहिं मौलवी खे घुराईंदा हुआ त असांजे घर अची ख़त्मूं करे दुआ घुरे। मतिलबु इन्हनि जो 12 महीननि जो इहो रूटीन हूंदो हो। हिकिड़ो दफ़ो उन्हनि मानी जॾहिं तैयार कई त चयूं त भला ॻोठ वारे मौलाना खे सॾु कयूं त अची दुआ पढ़ी वञे। उनखे मानी खाराए हिकिड़े कमरे में उनखे विहारियूं। उन ॾाढी मानी खाधी, दुआ बि घुरियईं। मौलाना हलियो वियो। मौलाना जो हलियो वियो त हुनजी घरवारी उनखे चयो त टेबल ते मुंहिंजा पैसा पिया। मुड़ुस खे चई तो त न खयां? हुन चयो मां त न खयां। उहो हैरान थियो। हुन चयो त हिते ॿियो को आहे बि कोन, असांखे को ॿार बि कोन्हे, माना इहे पैसा मौलवी खणी वियो। हिननि खे ॾाढो गुस्सो बि आयो त बिना असां हिन जी एॾी इज़त कईसीं, माना ॿाहिरे मौलाना खे छॾे ॻोठ जो मौलाना घुरायोसीं, उन बि असांजी इहा इज़त कई, हेॾी ख़िदमत चाकरी हे कईसीं, वरी असांजा चंद रुपया बि खणी वियो। बहरहाल हिननि खे ॾाढो गुस्सो थी बीठो। आख़िर कुझु महीना गुज़रिया, साल गुज़रियो। साल खां पोइ हिननि वरी साॻियो ई जेको रूटीन हूंदो हो त ज़ाल मुड़ुसनि सलाह कई त भला हिन मौलाना खे घुरायूं या कीअं। उन चयो थी सघे थो ज़ाल चयुसि मतां ज़रूरत हुनखे हुजे, उहो खणी वियो हुजे, बश्क कयूंसि था घुराएसि। ॻोठ जो मौलाना बि आहे, वेझो बि आहे, ॿिए खे वञी ॿाहिरों खणी ईंदासीं, बहितर आहे त बसि इनखे खणी अचूं। मौलाना खे खणी आया, खाधो पीतो सॼो खाराए। हुनजे मुड़ुस मौलाना खां पुछा कई कचहरी कंदे कंदे, मौलाना हिकिड़ी ॻाल्हि पुछां, नाराज़ न थींदे? हुन चयो न, पुछ। चई तो अॻे साल हिते आए त असांजे टेबल ते पैसा पिया हुआ, तो खयां हन त को मसइलो ई कोन्हे, मां तोखे चोर बि नथो वठां, पर तुंहिंजे वञण खां पोइ असां सॼो घर ॻोल्हियोसीं, पैसा न लभिया। ईअं चवंदे ई त मौलाना रोई ॾिनो। अची जो मौलाना रुनो, अची मौलाना रुनो। हो घर वारो बि परेशान थियो। हुन चयो मौलाना तोखे पैसा बख़्शनि, असां तोखे चोर बि न वरितो, जे अगरि तो खयां बि तोखे बख़्शनि, हाणे रो न। मौलाना हिननि खे चयो त मां इन लाइ नथो रोवां जो तव्हां मूंखे चोर वरितो आहे, मां सिर्फ़ु इन लाइ रोवां थो त तव्हां सॼे साल में हिकु क़ुर शरीफ़ घर में जेको पियो तव्हां खोलियो न आहे। हुन चयो कीअं? चई मां पर जीअं आयो हुउसि तव्हांजे हिन कमरे में, टेबल ते पैसा ॾिठुमि त मां सोचियो त कंहिंखे ॾियां, मां उहे खणी क़ुर शरीफ़ जे मथां रखी छॾिया। छो जो असां मुस्लमान आहियूं, हर सुबुह जो क़ुर जो विर्द कंदा आहियूं, असांजे हर मुस्लमान जे घर में क़ुर पाक हूंदो आहे, त तव्हां सॼे साल में इन क़ुर शरीफ़ खे खोलियो बि न आहे, सफ़ाई बि न कई आहे। मां रोवां सिर्फ़ु इन लाइ थो त तव्हां कहिड़े क़िस्म जा मुस्लमान आहियो। तव्हां मुंहिंजी त ख़िदमत कई, मूंखे खाधा बि खाराया, मूंखे हर शइ खाराई, मूंखां दुआ बि घुरायो, पर उन मालिक खे त तव्हां ॾिठो ई कोन, जेको अलाह जो तोहफ़ो आहे, उन ॾे तव्हां सॼे साल में तव्हां ॾिठो ई कोन्हे। ऐं तव्हां अगरि उनखे ॾिसो आहे त शायदि तव्हांजो शक मूं ॾे बि न वञो आहे। सॼे साल में तव्हां मुंहिंजे तरफ़ां दिलि में अलाए छा सोचो। मुड़ुस चढ़ी क़ुर शरीफ़ खे जो खोले ॾिठो त वाक़ई उन मथां पैसा पिया। असां मुस्लमाननि जे हर घर में क़ुर शरीफ़ हूंदो आहे, ऐं अमूमन असां जंहिं घर में शिफ्ट थींदा आहियूं त अॻु में असां पंहिंजे क़ुर शरीफ़ खे उते जॻह ॾींदा आहियूं, उनखे अॻु में घर में दाख़िल कंदा आहियूं त जीअं असांजे घर जी बरकत हुजे। असां बसि क़ुर पाक खे रखी विसारे था छॾियूं। सॼो साल गुज़री थो वञे, न उनखे खोलियूं था, न सफ़ाई था कयूं। दोस्तो, पंहिंजे घर में पयल क़ुर पाक खे हर वक़्तु खोलियो, हिकु न ॿियो। अगरि तव्हां पढ़ी नथा सघो त तव्हांजे घर जी बरकत लाइ, तव्हांजी ख़ैरियत लाइ ऐं उनखे खोलियो, ॾिसो। हे असांजी कहिड़े क़िस्म जी मुस्लमानी आहे जो 12 महीना गुज़री था वञनि त असां क़ुर पाक ॾे ॾिसूं बि नथा, उनखे खोलियूं बि नथा, त उन ते का मिटी लॻी वई आहे, उनजे पड़ ते मिटी लॻी वई आहे, पोश ते मिटी लॻी वई आहे। असां पड़ या पोश जेको कपिड़ो असां उन ते चढ़ंदा आहियूं, इन जे करे त मिटी जे करे, पर उन कपिड़े खे बि असां साफ़ न कंदा आहियूं। असां में इहा ख़ामी न हुजणु खपे, छो जो असां मुस्लमान आहियूं। असां आख़िरी नबी हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा पोइ लॻा आहियूं, उनखे मञींदड़ आहियूं, उन ते ई क़ुर पाक नाज़िल थियो आहे। असांखे इहो घुरिजे त असांखे उनजो एतिराम वधि खां वधि करणु घुरिजे। सुबुह खां जीअं माण्हू उथे थो त फ़ौरन अॻु में ई वज़ू करे माण्हू क़ुर शरीफ़ जो जीअं दौर करे, अगरि कोई नाहे पढ़ियल त उनखे साफ़ ज़रूरु करे, उनखे ॾिसे खोले। मुंहिंजो वीडियो पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। अल्लाह निगहबान।